बोला बोला छठी मैया की। छठी माई के घाटे सखिया सोहेलिया के अपना हम साथे सज धज के आइल रहनी छठी माई के घाटे सखिया सोहेलिया के अपना हम साथे। बमौरैया सबनिया देह बड़वले बा ए सखी हो छवरा परकवा से फारकवा जरवले बा ए सखी हो ओई छवरा परकवा से फारकवा जरवले बा। बोला बोला आदित्य मल की छवरा परकवा डीजे सुल्तान बाबू तुरंत छपरा चकिया भैया से अपना ये सखी हम कैसे बताई रही रही हमारा ये सखी हो अवतारवाई भैया से अपना ये सखी हम कैसे बताई रही रही हमारा ये सखी हो अवतारवाई। अखिया से निंदिया ये सखी हमारा उड़वले बा ये सखी हो हई छमरा परकवा से फारकवा जरवले बा ये सखी हो हई छमारा परकवा से फारकवा जड़वले बा ये सखी हो हई छमारा परकवा से फारकवा जड़वले डीजे सुल्तान बाबू तुरंत छपरा चकिया जहिया से देखले हो मुकेश मुस्कान वही दिन से पड़ल रहे पीछा चंदन चंचल से कही के पुरावे के बा वो करो हो इच्छा। जहिया से देखले बा मुकेश मुस्कान वही दिन से पड़ल रहे पीछा चंदन चंचल से कही के पुराइब हम ओ कर इच्छा। बमय सबनिया में आग पर कसवा धरवले बा ए सखी हो हई छमरा परकवा से फारकवा जरवले बा ए सखी हो छमरा परकवा से फारकवा जड़वले बा। जीएफ डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो पूरन छपरा।